जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आज दिवाली त्योहार है और हमन अभी कहीं जात हन, तो आप मन ला सबसे पहले दिवाली के हार्दिक शुभकामना। तो अभी मैं बड़ू भैया साथ कहीं जात हूँ, तो चलो चलथन अभी। तो संगवारी हो, अभी मैं ह ना मार्केट जात हूँ, तो एकर पति लेगत हे कि नहीं जाओ कहा, मतलब सह नहीं पाहूँ कहाथे ह थोड़ा। चल भाग बे। तो ते जाते छस का, मैं नहीं जाऊँ, का हो गे? बता। मतलब देख नहीं सकूँ का, हर दिन मैं खर्चा करत हूँ अभी। संगवारी हो, मैं नहीं जाना चाहता हूँ, काबर के आज त्योहार है, अभी 3 बज चुके हैं और मैं जाहूँ ना तो मतलब बहुत मजा आथे। 5 ही बजे, 6 मोला बहुत मजा आथे। हमू मजा ही, वो तो है। हमू मजा ही। ते जात काबर नहीं यार, जात काबर नहीं यार? बताहूँ का कारण ला? तो चलो संगवारी हो, पसंद आई तो खरीदबो, पसंद नहीं बाद में खरीदबो, पैसा दे दूँ कहाथे वे भैया। तो संगवारी हो, बड़ू भैया और मैं निकले हन शॉपिंग करे बर, और कुछ कुछ सामान भी खरीदना रहिस संगवारी हो। आज दिवाली त्योहार है तो कुछ कुछ बस सामान खरीदना रहिस, बाकी सब सामान तो पापा खरीद के ला चुके हैं। और मोला साड़ी भी खरीदना रहिस हे, एकर वजह से जाथन, अगर पसंद आ जाही त खरीदबो करके निकले रहेन संगवारी हो, लेकिन देखथन अब पसंद आथे त नहीं, आप मन वीडियो में बने रहो और बहुत अच्छा अच्छा साड़ी देखे ल मिलही आप मन। तो संगवारी हो, हमन मन पहुँच गए हन साड़ी दुकान। तो संगवारी हो, अभी मन साड़ी ले बर पहुँच गए ना, वो जो मौसी दिया है, मिल गए मतलब। तो अभी देखथन, पसंद आई त लेबो, है ना? साड़ी वाला दिखा दे। मोटा लग रहा है? ना, ये इसने जिसने हवा ना कर गाऊ कर लेंगे, मतलब कलर है। साड़ी में कहाँ से साड़ी नहीं है? ये। बहुत सुंदर है साड़ी, पहनने में अच्छा लगता है। कपड़ा अच्छा है। नहीं, साड़ी कपड़ा जॉर्जेट में आ जाता है। ये 2680 की है। और ये ब्लाउज पहनने में बहुत सुंदर है। दुपट्टा है नीचे, बैक दुपट्टा। अच्छा, रेडीमेड ब्लाउज वाला है। हाँ, रेडीमेड। तो संगवारी हो, हमन साड़ी दुकान पहुंच के अभी साड़ी देखना स्टार्ट कर चुके हैं। वो भी एक से बढ़कर एक साड़ी पूरा यहाँ पास दिखात रहिस हे। और हमन ला मौसी भी मिलिस हे, मम्मी के फ्रेंड हरे ओहा, मतलब मम्मी के साथ एक साथ है जॉब में मन दोनों कोई। और यहाँ पास बहुत सारा साड़ी दिखात रहिस संगवारी हो, लेकिन ना, मतलब मोर पास जो कलर है और जो पैटर्न के साड़ी है मोर पास, वो साड़ी मोला नहीं खरीदना रहिस हे, मतलब कुछ हट के साड़ी खरीदना रहिस हे। वैसे तो बहुत अच्छा अच्छा साड़ी दिखाइस हे। और मैं ये भी सोचे लगे रहूँ संगवारी हो कि दिवाली हरे आज और एकर से पहली पूरा साड़ी मन छट गे होही, मतलब सब कोई खरीद डले होही तो, लेकिन ये मन बोलत रहिस कि नहीं, नया नया स्टॉक आए है। तो मैं सोचत रहूँ कि दुकान वाला मन तो ऐसी बोलथे करके, लेकिन यहाँ बहुत अच्छा अच्छा वैरायटी के साड़ी रहिस हेवे, बहुत सारा साड़ी हमन देखत रहे हन। और ये वाइट कलर के है करके अच्छा लगत रहिस, साड़ी रेडीमेड ब्लाउज वाला रहिस हे, लेकिन ये वाइट कलर है तो मैं वाइट कलर ला थोड़ा इग्नोर करथों। तो संगवारी हो, मोला थोड़ा से ना हैवी साड़ी खरीदना रहिस, मतलब दिखे में हैवी हो और पहने में हल्का हो, वैसे वाला दिवाली के हिसाब से। और मम्मी भी मोला पैसा दे रहिस हे तो मैं अच्छा वाला ही साड़ी खरीद लेंव। तो फाइनली साड़ी खरीदा गे संगवारी। तो फाइनली साड़ी लेवा गे, लेवा ही लेंव मैं कैसे भी करके। ये दे। तो अभी घर जाबो, थोड़ा बहुत और शॉपिंग करना है, दिवाली हरे ता घर में मिलता संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, अभी मार्केट से कुछ खरीदे बर आहन तो देखथन का खरीदे जाए। लक्ष्मी वक्ष्मी माता के छवि खरीदे गल भात है। देखो वो वाला मस्त लगत हे, वे वाला, वो वाला मस्त लगत मूर्ति। और एती मार्केट के माहौल। संगवारी हो, यहाँ पास बहुत सुंदर सुंदर मूर्ति रहिस हे गणेश जी और लक्ष्मी माता के। तो हमन ला मतलब ऐसी वाला मूर्ति खरीदना रहिस हे संगवारी हो, तो हमन यहाँ पास देखत रहेन, लेकिन ए दुकान वाला बहुत ज़्यादा कॉस्टली कहत रहिस हे, मतलब बहुत महंगा कहत रहिस हे। फिर हमन ला एक जगह अउ दिखिस हे संगवारी हो यहाँ पे, तो हमन यहाँ पे आहन, यहाँ पास भी बहुत सुंदर सुंदर छवि रहिस हे। और यहीं पास से हमन फाइनल करे हन संगवारी हो, बहुत सुंदर सुंदर लक्ष्मी माता के जो छवि रहिस हे ओला, और एक ठोक मूर्ति हमन यहाँ से लेके अभी जाबो संगवारी हो मिठाई दुकान, काबर कि मिठाई थोड़ा से और खरीदना रहिस हे। येलो कलर ज़्यादा अच्छा दिखत मोर ख्याल से। है ना? अभी भैया गे हे दुकान में कि देख सकते हो कितना भीड़ है, मिठाई खरीदे बर गे हे वहाँ, और मैं बाहर में खड़े हूँ। हाँ, ले लो, ले लो। दिखा, क्या वाला है? खोआ वाला है? खोआ वाला है, हाँ। ले लो। तो अभी हमन मिठाई दुकान में हन और ये कुछ कुछ खरीद के हमन ला घर लेगत हन। संगवारी हो, मिठाई खरीदे के बाद कुछ कुछ अउ सामान खरीदना रहिस, तो खरीद डलेन। अभी चलो आप मन ला मैं घर में मिलथों। तो संगवारी हो, अभी घर पहुंच गए हों फाइनली। और पूरा सामान ला पकड़े रहों ना रास्ता में, तो वीडियो बनात नहीं बनिस हे। और साड़ी ले हों ये वाला, पता नहीं अभी झिल्ली के अंदर है तो कैसे दिखत है। वैसे बहुत अच्छा है साड़ी हा, बहुत सारा साड़ी दिखाइस हे, लेकिन पसंद नहीं आत रहिस, तो फिर बहुत सारा साड़ी देख भी चुके रहेन हमन, तो अच्छा नहीं लगे बिना खरीदे निकलबे, त खरीद लेन एक ठो साड़ी। संगवारी हो, हो सकी त पहनूँ वैसन, वही वाला साड़ी पहनूँ, है ना? तो ठीक है, चलो मिलथों अभी, कंटिन्यू वीडियो में आप मन बने रहना। तो संगवारी हो, अभी मैं आ गे हूँ रंगोली बनाए बर, धीरे धीरे करके दिखात हूँ आप मन ला, ठीक है? तो व्लॉग वीडियो में बने रहू। अभी छत में हूँ, छत में रंगोली बनाहूँ, जल्दी बना के फिर नीचे में भी हो सकथे त बनाहूँ, ठीक। संगवारी हो, यहाँ पास मार्केट से आ हों, फिर शाम हो गे रहिस, तो फिर यहाँ पास जल्दी जल्दी रंगोली बनाना स्टार्ट करे हों। पहली सोचों कि छोटे से बस उतना जो लाल पोर्शन में दिखत उतना बड़े बनाथों, लेकिन मोर दिल गवाही नहीं दे इतना छोटे रंगोली, वो भी दिवाली में बनाए बर, काबर कि मैं हर साल बड़े रंगोली ही बनाथों, बल्कि मोला अकेला ही बनाए ला क्यों ना पड़े। वैसे मैं अकेला ही बनात रहूँ, अकेला ही रंग भरत रहूँ, अगर कोई हेल्प करतिस तो जल्दी हो जातिस, लेकिन सब कोई अपन अपन काम में व्यस्त रहिस हे संगवारी हो। और आप मन ला कौन कौन ला मतलब बड़े वाला रंगोली बनाना पसंद है, कमेंट करके जरूर बताहू। और जब तक संगवारी हो मैं बड़े रंगोली नहीं बनाओं ना, तब मोला अच्छा नहीं लगे, तो पहली छोटे से बनाहूँ केहेंव, काबर कि शाम हो गे रहिस करके, लेकिन फाइनली बड़े रंगोली ही बनाहों, तब अच्छा लगिस मोला। ओकर बाद मोला नीचे में भी रंगोली बनाना रहिस हे संगवारी हो, तो जल्दी जल्दी बनात रहे हों यहाँ पास। तो अभी लास्ट आ गे मोर रंगोली हा, फिर आप मन ला चलो दिखाथों मैं हा। संगवारी हो, इतना समय से रंगोली बनात रहे हों, एकदम थक गए हों मैं हा। तो फाइनली मोर रंगोली बन गिस, आप मन ला मैं बैक साइड से दिखात हों। ओकर से पहली मैं दिखात हों नज़ारा गाँव के, मतलब एकदम मस्त दिया विया जल गे हे अभी, तो दिखात हों संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, हमर सबसे पहली तुलसी चौरा ल दिखा देथों। यहाँ पास ना सब कोई दिया जला जला के गे हे, बहुत झन आथे दिया जलाए बर, जैसे कि आप मन पिछले साल के भी वीडियो में देखे हो। और ये पूरा गाँव के नज़ारा, सबके छत में ना दिया जले हे, मस्त अच्छा लगत हेवे, दिखात हों आप मन ला। ये दे, एती भी जले संगवारी हो दिया, हमर छत में वो साइड लाइटिंग हो हेवे। और संगवारी हो, ए हरे ए साल के रंगोली दिवाली के, मतलब मैं ना बहुत सोचत रहूँ कि का बनाओं, का बनाओं, तो हर साल मैं गोल वाला बनाथों संगवारी हो, तो ए साल ना कुछ ऐसे वाला बना देहों मैं हा, चौकोन वाला। कैसे लगत हे संगवारी हो, जरूर कमेंट करके बताहू, काबर कि मैं ना मार्केट भी गे रहेंव, एकदम थक गे रहेंव, तो फिर ना ऐसी बना देहों। और यहाँ पास के जगह ना बहुत उबड़ खाबड़ है, तो एकर वजह से ऐसी बनिस हे। कैसे लगत हे जरूर कमेंट करके बताहू आप मन। संगवारी हो, बहुत ज़्यादा मेहनत लगे हे, काबर कि एमे कोई कलर भी भरे नहीं लगिस हे, सब अपन अपन काम में व्यस्त हे, तो मैं अकेला ही बनाए हों एला, एकर वजह से थोड़ा टाइम भी हो गे। संगवारी हो, ऊपर में रंगोली कंप्लीट करे के बाद हमर मेन गेट में नीचे में आ हों मैं रंगोली बनाए बर। तो यहाँ पास बस बेल अउ छोटे से रंगोली बनाए हों संगवारी हो, काबर कि ना मोला अंदर में देवता रूम में भी बनाना रहिस हे, तो जल्दी जल्दी करत रहों, जल्दी से रंगोली कंप्लीट करना है करके। तो यहाँ पास भी छोटे से रंगोली बन गे हे संगवारी हो बाहर में। अरे हो, अभी ना पूजा पाठ तो नहीं होहे, पूजा पाठ करेंगे अभी, लेकिन ये है ना, ये वाला पहली उड़ाहूँ कहाथों, ओकर बाद पूजा के बाद फिर से उड़ाही, है ना? आकाश बत्ती। हम लोग कहते हैं जल्दी आ, देख, देख फटाका जला रहे हैं हम लोग, देख, देख तो, देख फटाका जला रहे हैं, हाँ, फटाका जला रहे हैं बड़े पापा, वो देख फटाका जला रहे हैं। ऐसे जलेगा। देखना अभी वो ऊपर जाएगा। चलो देखते हैं, फटाका जलाते हैं। करना क्या है? तो उसमें तो आप उसको डाले ही नहीं हो, इसे जला के ऐसे रखोगे तो उसमें मोमबत्ती वगैरह रहता है क्या? जल गे हे अभी दिया एकर अंदर में। अभी ये हवा भरही, फिर ओकर बाद उड़ही ये। ओकर धुआं से पूरा हवा भरथे, फिर उड़थे ना। क्या है सूर्यांश इसके अंदर? भूत, भूत है, भूत है इसके अंदर। ये क्या फूटा? टाका, टाका। तो संगवारी हो, बहुत देर के बाद एकर अंदर जो दिया जलिस, ओकर धुआं से एमे हवा भरथे तो उड़थे करके हमन देखत रहेन, तो बहुत प्रयास करत रहिस हे उड़ाए के एला, पर ये धोखा दे दिस संगवारी हो, नहीं उड़िस हेवे। मतलब मोला बहुत हंसी आत रहिस हे, उड़बे नहीं करत रहिस, मतलब ये नीचे आत रहिस हे और जेकर छानी वानी के घर रही ना, नीचे में ओकर घर में गिर के आगी लगवा के तिहार बार के झगड़ा करवा दिही, ऐसे वाला हरे हा। काबर कि ये तो जलबे नहीं करिस हे, वो बहुत झन के देखथो मस्त ऊपर जाथे, तो हमन वैसी होही करके सोचत रहेन, लेकिन नहीं होइस हे संगवारी हो, धोखा दे दिस हेवे, तो हमन बहुत हंसत रहेन। ऐसी होए, फिर नीचे आ जाए, फिर ऐसी होए, फिर नीचे आ जाए, तो फाइनली नीचे ही गिर गे हा, जल नहीं पाइस हे पूरा। तो संगवारी हो, यहाँ पास पूजा पाठ के भी पूरा तैयारी कर चुके हों, स्थापना हो चुके हेवे माता रानी के और पूरा सामान वाला रख दे हों। तो मिलते हों अपन नेक्स्ट वीडियो में संगवारी हो। आज के व्लॉग ला यहीं तक रखथन। दिवाली व्लॉग में आप मन इंतजार करो, वीडियो ला लाइक कर दो, चैनल में नवा तो सब्सक्राइब करके जाओ।